बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों, पाकिस्तान के सबसे बड़े पास्ट पेपर करंट अफेयर जॉब्स इन्फॉर्मेशन के चैनल में आपको खुशामदीद कहता हूं। तो ये वीडियो आपकी लाइफ चेंज कर सकती है, आपको जॉब दिलाने में बहुत ज़्यादा अहम किरदार अदा कर सकती है। पूरी वीडियो देखेंगे, यकीन के साथ कहता हूँ इंशाल्लाह आपको बहुत ज़्यादा फ़ायदा हो सकता है। बहुत से लोगों का क्वेश्चन है कि जी मेरे 50 से ज़्यादा नंबर क्यों नहीं आते। मैंने बहुत ज़्यादा पढ़ा है, मैंने फ़लाँ बुक पढ़ी, मैंने इधर से तैयारी की, उधर से तैयारी की, मेरे 50-60 से ज़्यादा नंबर नहीं आते। कोई कहता है कि मैं बहुत ज़्यादा टेस्ट दे दिए हैं, मेरे मार्क्स अच्छे क्यों नहीं आते, इसकी क्या वजह है। बहुत से लोग कहते हैं जी मैं टेस्ट दे देकर थक गया हूँ, सिलेक्शन पहले से ही हो चुकी होती है, ये टेस्ट सिर्फ ड्रामा होता है, मैंने टेस्ट बहुत देर से दे रहा हूँ, मुझे नौकरी फिर भी नहीं मिली। इस क्वेश्चन का भी जवाब एक मैं आपको कहता हूँ कि सिर्फ मेरी दो जो बातें हैं मान लें, आपको इंशाल्लाह जॉब मिल जाएगी, आपको अच्छे मार्क्स भी आएंगे, हर चीज़ होगी। वो है सिलेबस, और जो मैं किताबें आपको कहता हूँ ये आप देख लें। सिलेबस दोस्तों, आप कोई भी जॉब की तैयारी कर रहे हैं तो आपको उसका सिलेबस मालूम होना सबसे पहले है। सिलेबस का पता चल गया, वो मैं हर वीडियो जो भी अच्छी जॉब्स आती हैं मैं उन सिलेबस के ऊपर वीडियो बनाता हूँ, आप वो भी देख लें, क्योंकि मोस्टली सिलेबस ये वेबसाइटों वाले या दूसरे तीसरे नहीं बता। उसके बाद आ गई बात जी तैयारी। लोग क्या करते हैं जी, जनरल नॉलेज की बुक ले ली, उसका बस पढ़ते रहे, जनरल नॉलेज हर वक्त पढ़ते रहते हैं, और पेपर में जनरल नॉलेज आता है सिर्फ 20 नंबर का। की जो होती है करंट अफेयर, एवरीडे साइंस, इस्लामिक स्टडी या दूसरी तीसरी चीज़ें, ये 80 नंबर की, जिसमें इंग्लिश भी होती है, तो ये उसके 80 नंबर रह जाते हैं। आप जनरल नॉलेज जितना मर्जी पढ़ लेंगे, ज़्यादा से ज़्यादा आपके 18 से 20 नंबर आ जाएंगे, बाकी 80 मार्क्स आपके रह जाएंगे। और यही वजह होती है कि लड़के फेल हो जाते हैं। कुछ लोगों की इस्लामिक स्टडी अच्छी होती है, उनको पसंद होती है, किसी को पाकिस्तान स्टडी और किसी को मैथ वगैरह, तो वो सिर्फ उसी सब्जेक्ट को पढ़ते रहते हैं, बाकी जो है इग्नोर करते हैं। यही वजह होती है कि वो फेल हो जाते हैं। दोस्तों, आप जब भी आपको सिलेबस का आपको पता चल गया, जॉब आ गई, आपने उसका सिलेबस देखना है, उसके बाद तमाम सब्जेक्ट को इक्वल टाइम देना है। ये नहीं है कि सिर्फ एक सब्जेक्ट को पकड़ा बस उसी को पढ़ते रहे। आपको एवरीडे साइंस, इस्लामिक स्टडी, इंग्लिश, मैथ जो भी है सबके ऊपर इक्वल टाइम देना है। खास तौर पर इंग्लिश के ऊपर आपको ज़्यादा से ज़्यादा फोकस करना होगा। जब आप इंग्लिश को ज़्यादा फोकस करेंगे, मैं यकीन के साथ कहता हूँ कि आप इंशाल्लाह बहुत अच्छे मार्क्स ले लें, क्योंकि इंग्लिश जो होती है बहुत से लोग इग्नोर कर देते हैं। वो 80 मार्क्स की बेशक तैयारी कर लें, 20 के 20 उनके जब नहीं आएंगे तो वो फेल हो जाएंगे। आपको इंग्लिश के ऊपर भी फोकस करना है, इंग्लिश को डेली, क्योंकि इंग्लिश चेंज नहीं होती, वर्ब सारी ज़िंदगी एक ही रहता है, डज, डू, पास्ट, प्रेजेंट सब एक है, तो आपको इंग्लिश को भी साथ लेके चलना होगा। जब आप सबके ऊपर इक्वल टाइम देंगे तो इंशाल्लाह आपके बहुत अच्छे मार्क्स आ जाएंगे। नंबर 2 है बेस्ट बुक। दूसरी सबसे अच्छी किताब जो मैंने आपको कहा था किताब का चॉइस करें। दोस्तों, मैं आपको सजेशन दूंगा कि आप 1 पेपर बुक ले लें। ये उन लोगों के लिए है जिनका बेसिक जनरल नॉलेज या करंट अफेयर, इस्लामिक स्टडी अच्छे नहीं है। अगर तो आपके बेसिक अच्छे हैं तो फिर बेशक ना लें, लेकिन मैं आपको फिर भी कहूँगा कि आप ये 1 पेपर किसी ऑथर की भी ले लें। वैसे इम्तियाज़ शाह साहब की अच्छी बुक है, क्योंकि उन्होंने तमाम पास्ट पेपर के क्वेश्चन इसमें डाले हुए हैं। बाकी आपको जो अच्छा लगे वो ले लें। उस पास्ट पेपर, जब 1 पेपर आप बुक लेंगे तो उसके अंदर देखना है कि ज़्यादा से ज़्यादा सब्जेक्ट हो, जैसे कि जनरल नॉलेज, पाकिस्तान स्टडी, करंट अफेयर का जो होना ज़रूरी नहीं है। इस्लामिक स्टडी, एवरीडे साइंस, कंप्यूटर, मैथमेटिक्स, इंग्लिश वगैरह, ये तमाम जो है, बल्कि अगर इससे भी कोई एक्स्ट्रा हो तो वो भी बेस्ट है, लेकिन ये तमाम सब्जेक्ट जो पेपर में आमतौर पे आते हैं ये तमाम होने, और जितने ज़्यादा हों बेस्ट है। उसके बाद आपको नंबर 2 जो बुक लेनी है वो है पास्ट पेपर की बुक। वो बेशक एफटीएससी की ले लें या पीपीएससी की, या इसके अलावा अगर किसी पास्ट पेपर की मिक्स मिलती है तो इसके अलावा, क्योंकि ये आप हर रोज़ पास्ट पेपर तो बुक ले ही नहीं सकते। जैसे कि आज पेपर हुआ है, आज बुक ली है, कल या परसों या 10 दिन बाद पेपर होता है, तो वो इस बुक में नहीं होंगे। उसके लिए आपको कोई भी अच्छा यूट्यूब चैनल या वेबसाइट देख लें जिसके ऊपर वो अपलोड करते रहते हैं। हम हर पेपर जो पास्ट पेपर होता है, जो ही पेपर होता है, वो अपलोड करते हैं। तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब करके घंटी के बटन के ऊपर क्लिक कर लेंगे तो वो भी आपके पास आता रहेगा। बल्कि हम तो पीडीएफ में भी प्रोवाइड करते हैं। जब पीडीएफ आप उसको डाउनलोड करें और उसको रिपीट कर सकते हैं बार बार, ये आपके लिए बहुत ज़्यादा फ़ायदेमंद हो सकता है। बेशक आप पेज लें जो हम प्रोवाइड करते हैं पीडीएफ, आप उसको लिख लें या उसका प्रिंट लेके आहर पे उसको पेस्ट करते जाएं।
ٹھیک ہو گیا. جب آپ 2 بکس لے لیں، آپ پہلے جو 1 پیپر ہوگی اس کو اچھی طرح ایک دفعہ، بے شک آپ کا جنرل نالج بیگ یعنی کہ ساری چیزیں اچھی ہیں، ایک دفعہ صرف ریوائز کر لیں. اگر تو آپ کو وہ ساری آتی ہے تو ٹھیک، نہیں آتی تو کم سے کم 3 دفعہ 1 پیپر بک کو پڑھیں. اس کے بعد آپ FPSC یا جو پاسٹ پیپر کی بک لی ہوگی اس کا کوئی بھی پیپر کھولیں اور اس کو سولو کریں. خاص طور پہ جس جاب کے لیے جا رہے ہیں اس کے تمام پاسٹ پیپر کو زبانی ایسے ہی سمجھے جیسے آپ پیپر کے اندر بیٹھے ہوئے ہیں، ان کو سالو کریں. اگر آپ کے اس میں سے 80 نمبر بغیر پڑھے آ رہے ہیں، یعنی کہ اس پیپر کو پڑھے بغیر 80 نمبر آ رہے ہیں، تو اس سے مراد ہے آپ کی اچھی تیاری ہے. اگر آپ کے 50 سے 60 آ رہے ہیں تو آپ کو پھر زیادہ سے زیادہ تیاری کرنی ہوگی. آپ تمام پوری کی پوری بک کے جتنے ماڈل پیپر ہیں ان کو تمام کو سالو کریں، 1 بائی 1 کریں. ہر روز 1 سے 2 پیپر جو ہے آپ سمجھے جیسے ایگزام کے اندر بیٹھ کے کر رہے ہیں. اگر آپ کے 80 سے 90 نمبر آ رہے ہیں تو اس سے مراد ہے انشاءاللہ ایگزام میں آپ کے 70+ مارکس آئیں گے. ٹھیک ہو گیا. کیونکہ پاسٹ پیپر جو ہوتے ہیں اس میں سے کافی کویسچن ریپیٹ بھی ہوتے ہیں. اگر ریپیٹ نہیں بھی ہوتے تو جب 1 پیپر کو آپ بار بار ریوائز کریں گے، اور اس کا میں ہمیشہ جو میں نے پہلے بھی اس کے اوپر ویڈیو بنائی تھی کہ تیاری کیسے کریں، اس میں نے کہا تھا کہ جو بھی MCQs آپ دیکھیں اس کے گرد آپ تھوڑی سی ڈیٹیل لکھ لیا کریں کہ یہ کویسچن کیا ہے، کدھر سے آیا یا وغیرہ وغیرہ. اس کے شروع میں تھوڑا سا اس کویسچن کے بارے میں اگر لکھ لیں گے تو وہ کبھی زندگی میں آپ کو بھولے گا نہیں. اور جو پاسٹ پیپر بک ہوگی یہ کیونکہ 1 پیپر آپ کی جب کمپلیٹ ہو جائے گی تو پاسٹ پیپر آپ کو اس لیے ہوگا جیسے آپ ایگزام دے رہے ہیں. ٹھیک ہو گیا. اس کے علاوہ آن لائن جو ہوتا ہے کوئز وغیرہ بھی آپ کر سکتے ہیں. کرنٹ افیئرس کبھی بھی کسی بک سے نہیں پڑھنے چاہیے، یہ میں آپ کو ریکویسٹ کرتا ہوں. پلیز آن لائن پڑھا کریں، کوئی بھی اچھی ویب سائٹ دیکھ لیں، کیونکہ کرنٹ افیئر چینج ہوتے رہتے ہیں. جو آج منسٹر ہے بک کے اندر تو آج کا منسٹر لکھ دیا، لیکن وہ 10 دن بعد ہو سکتا ہے چینج ہو جائے، تو وہ آپ پیپر میں بھی وہی لکھ کے آئیں گے اور اسی طرح کے کویسچن آتے ہیں. اور کرنٹ افیئر ہوتا ہی وہ ہے جو آج اور ہے کل اور ہوگا. تو کبھی بھی بک سے کرنٹ افیئر نہیں پڑھنے چاہیے. اس کے لیے ڈان نیوز پڑھیں یا پھر کسی اچھی ویب سائٹ کو جوائن کر لیں. اور میں ہمیشہ ہر منتھلی جو کرنٹ افیئر کی ایک بناتا ہوں ویڈیو، PDF میں بھی وہ موجود ہوتی ہے، وہ دیکھ لیا کریں. اس کا لنک ڈسکرپشن میں بھی دے دیتا ہوں. ہر منتھ وہ ویڈیو بناتا ہوں امپورٹنٹ ہے کرنٹ افیئر کی، وہ دیکھ لیں. انشاءاللہ کافی حد تک آپ کے وہ بھی حل کر دے گا مسائل. اس کے علاوہ دوستو ٹیسٹ دے کر تھک گیا ہوں. بہت سے لوگ کہتے ہیں جی یہ پہلے سے جابس جو ہوتی ہیں لوگوں کو مل چکی ہوتی ہیں، سلیکشن ہو چکی ہوتی ہے، ٹیسٹ اور ڈرامہ یہ سب جھوٹ ہے. ہم لوگوں کے مارکس ہی کم آتے ہیں. جب مارکس تھوڑے آتے ہیں تو پھر تو بہانے بہت سے ہوتے ہیں. پلیز اچھے مارکس لیں، ہائی فائی مارکس لیں، انشاءاللہ آپ کو جاب ملے گی. امید ہے آپ کو ویڈیو پسند آئی ہوگی. کوئی بھی آپ کا کویسچن ہے نیچے کمنٹس میں پوچھ سکتے ہیں. اللہ حافظ.